करेला सब लोग बा भाई केहू बोल देला केहू मने में रख लेला जेकर जेकर साली होई तो जीजा जी बड़ा ढेर दिन बाद दुबई से आइल बनी तो साली जी कहते ने जीजा जी चली ना तनी हमरा के मेला घुमा दे चली चली घुमा दे हां तो जानते बनी मेहरारू के जात लइका लो उठी लो कंघी मारी मुंह धोई लो कंघी मारी लो चल दिलो लेकिन भाई मेहरारू लड़की लोग के थोड़ा सा टाइम लगेला 2 मिनट से 5 मिनट 5 मिनट से 10 मिनट 10 मिनट से 15 मिनट होला 20 मिनट हो जाला 2 घंटा हो जाला 1 घंटा हो जाला तो देखा देखा जीजा जी कहत नहीं का हो कि जाता रुमाई के दर्शन तो तारे कि कहां चला गलू होए तना सवारे साली जी कहत नहीं रवा वही जमाना में बनी जमाना दूसरा आ गई 2025 चलता है कि रील बनी मंदिर का गट पाज जा आज वीडियो बना के डाल बनत पाज जा देखी आज नेट के जमाना आ गई नेट के जमाना आ गई 3 साल पहले ही गाना गइल रहनी कि रील बनी मंदिर का गट पाज जा आज वीडियो बना के डाल बनत पाज जा माने रील्स के ऐसन हावी भइल कि यूट्यूब लोग कम देखत है बड़े के जमाना में रील्स पर हर वैरायटी के दिखत हवे कि बुलेट पाज जा अरे बुलेट पाज जा कि ले चले घुमावे बुलेट पाज जा सामने चाचा जी लोग बैठल बा पहले के जमाना में अपना साली के लोग बोझी से लेके जात रहलो बैलगाड़ी से कि साइकिल से चाचा जी रोबो सब हाथ उठाई साइकिल से ले गइल बानी कि ना अपना साली के दर्शन करावे मेला घुमावे अब पीछे जे लोग बाऊ लोग बुलेट से ले गइल बा अपना साली के दर्शन करावे हां तो चली कैसे जाता रुमाई के दर्शन तुम्हारे चौक